آج 10 محرم ہے اور 10 محرم کا دن حضرت آدم علیہ السلام سے لے کر آج تک محترم اور مکرم ہے، باوقار ہے یہ دن، اور اس دن میں ہی اللہ پاک نے اپنے پیاروں کو اپنے پاس بلایا۔ اللہ کو پتا تھا کہ یہ دن بہت عظیم ہے، 10 محرم کا دن بہت عظیم ہے، پہلے دن سے عظیم ہے۔ اسی دن آسمان بنا، اسی دن زمین بنی 10 محرم کو، اسی دن لوح و قلم بنے، اسی دن سورج بنا، اسی دن چاند بنا، اسی دن ستارے بنے، اور اسی دن جنت بنی۔ اسی دن آدم علیہ السلام پیدا ہوئے اور اسی دن ان کی توبہ قبول ہوئی۔ اسی دن حضرت ادریس علیہ السلام کو آسمانوں پہ اٹھایا گیا۔ اسی دن نوح علیہ السلام کی کشتی سیلاب سے محفوظ ہوئی۔ اسی دن ابراہیم علیہ السلام کو اللہ نے اپنا دوست خلیل بنایا، اور اسی دن اللہ نے ان پہ آگ کو ٹھنڈا کیا، گلے گلزار بنایا۔ اسی دن اسماعیل علیہ السلام کی پیدائش ہوئی۔ اسی دن 10 محرم کو یوسف علیہ السلام کو قید سے رہائی نصیب ہوئی، اور اسی 10 محرم کو مصر کی حکومت ملی۔ اسی دن یوسف اور حضرت یعقوب علیہ السلام آپس میں جدائی کے بعد ملے۔ اسی دن موسیٰ اور اس کی قوم بنی اسرائیل کو فرعون کے ظلم سے نجات ملی۔ اسی دن موسیٰ علیہ السلام پر تورات نازل ہوئی۔ اسی دن سلیمان علیہ السلام کو بادشاہت ملی۔ اسی دن ایوب علیہ السلام کو سخت بیماری سے شفا ملی۔ اسی دن 10 محرم کو یونس علیہ السلام 40 روز مچھلی کے پیٹ میں رہنے کے بعد زمین میں واپس آئے۔ اسی دن یونس علیہ السلام کی قوم کو توبہ قبول ہوئی اور ان کے اوپر سے عذاب ٹلا۔ اسی 10 محرم کو حضرت عیسیٰ علیہ السلام کی پیدائش ہوئی۔ اسی 10 محرم کو حضرت عیسیٰ علیہ السلام کو اپنے دشمنوں سے نجات ملی۔ اسی دن دنیا میں پہلی رحمت کی بارش نازل ہوئی، اور اسی دن قریش خانہ کعبہ پر نیا غلاف ڈالتے تھے، اور اسی دن ہی نواز رسول جگر گوشہ بطول فاطمہ رضی اللہ عنہ کو میدان کربلا میں شہید کیا، اور اسی دن قیامت قائم ہوگی۔ عاشورہ کے دن کی سینکڑوں سالوں سے نہیں، ہزاروں سالوں سے نہیں، لاکھوں سالوں سے ایک تاریخ ہے۔ 10 محرم کی تاریخ ہے، ایک پوری تاریخ ہے 10 محرم کی، ایک پوری تاریخ۔ حضور کے گھرانے کے کون کون سے افراد شہید ہوئے تھے، ان کا نام سنتے جائیں اور ان پہ درود پڑھ کے ان کو ہدیات دیتے جائیں۔ میں سارے نہیں، صرف جو حضور کے گھرانے میں جو شہید ہوئے تھے، میں ان کا نام آپ کے سامنے بیان کرتا جاتا ہوں، اور آپ درود پاک کا ان کو ہدیہ دیں۔ نمبر 1 سیدنا حسین ابن علی، نمبر 2 حضرت عباس ابن علی جن کو عباس علمدار کہتے ہیں، نمبر 3 عبداللہ ابن علی، علی کے بیٹے، نمبر 4 عثمان، علی کے بیٹے، نمبر 5 ابو بکر ابن علی، علی کے بیٹے، نمبر 6 محمد بن علی، درود پڑھ رہے ہیں، نمبر 7 عون ابن علی، عون، علی کے بیٹے، نمبر 8 قاسم بن حسن، امام حسن کے بیٹے، نمبر 9 عبداللہ بن حسن، نمبر 10 ابو بکر بن حسن، امام حسن کے بیٹے، ان کا نام ابو بکر، نمبر 11 علی بن حسین جو علی اکبر کے نام سے مشہور ہوئے، علی اکبر، ان کا اصل نام علی بن حسین تھا، نمبر 12 عبداللہ بن حسین جو علی اصغر کے نام سے مشہور ہوئے، اللہم صلی علی محمد و آل محمد، نمبر 11 پھر سنیں، علی بن حسین جو علی اکبر کے نام سے مشہور ہوئے، عبداللہ بن حسین جو علی اصغر کے نام سے مشہور ہوئے، نمبر 13 جعفر بن عقیل، عقیل کے بیٹے، بنی ہاشم کے شہداء، اور نمبر 14 عبد الرحمن بن عقیل، عقیل کے بیٹے، نمبر 15 عبداللہ بن عقیل، نمبر 16 محمد بن ابی سعید بن عقیل، نمبر 17 عبداللہ بن مسلم بن عقیل، نمبر 18 محمد بن عبداللہ بن جعفر، اور نمبر 19 عون بن عبداللہ بن جعفر۔ اللہ اکبر۔ اب سنتے جائیں اور درود پاک ان ہستیوں پہ پڑھ رہے ہیں نا، ابراہیم بن علی، عبداللہ بن اکبر بن علی، عمر حضرت علی کے بیٹے، بشر بن حسن حضرت حسن کے بیٹے، ان کا نام بشر تھا، ابو بکر بن قاسم بن علی حسین، ابو بکر قاسم کے بیٹے، حمزہ بن حسین، حمزہ حضرت حسین کے بیٹے، محمد بن حسین، محمد بن عبداللہ بن عقیل، عون بن عقیل، ابراہیم بن مسلم بن عقیل، عبید اللہ بن مسلم بن عقیل، ابراہیم بن جعفر حضرت جعفر علی کرم اللہ وجہہ کے بھائی کے بیٹے، حسین بن عبداللہ بن جعفر، محمد بن عبداللہ بن جعفر، عباس اصغر بن علی، عبداللہ اصغر بن علی، عتیق بن علی، عمر بن حسن، ابراہیم بن حسین، زید بن حسن، عمر بن حسین، حمزہ بن عقیل، جعفر بن محمد بن عقیل، محمد بن مسلم بن عقیل، ابو عبداللہ بن مسلم بن عقیل، ابو بکر بن عبداللہ بن جعفر، عبید اللہ بن عبید اللہ،
عبید اللہ بن عبداللہ بن جعفر، محمد بن عباس، جعفر بن علی، عبید اللہ بن علی، قاسم بن علی، ابوبکر بن حسین، جعفر بن حسین، قاسم بن حسین، محمد بن عقیل، علی بن عقیل، ابو سعید بن عقیل، عبد الرحمن بن مسلم بن عقیل، علی بن مسلم بن عقیل، عون اصغر بن عبداللہ بن جعفر، عون بن جعفر، احمد بن محمد الحاشمی، انس بن حارث، عبد الرحمن بن انصاری، حبیب بن مظاہر اسدی، ابو سمامہ عمر بن عبداللہ سائدی، عمار بن ابی سلامہ، نافع بن حلال بجلی، ظاہر، سعد بن حارث خزائی، عبداللہ بن عمیر کلبی، قردوس بن زہیر تغلبی، یہ ہستیاں تھیں. اللہم صلی علی محمد و آل محمد، اللہم صلی علی محمد و آل محمد، اللہم صلی علی محمد و آل محمد. یہ ہستیاں ہیں جن پہ بیٹھ کے آج ہم نے درود پڑھا ہے اور ان کو درود کا ہدیہ دیا ہے اور ان کی بارگاہ میں اپنی محبتوں کے نذرانے پیش کیے ہیں. یہ وہ ہستیاں ہیں. ان ہستیوں کے ساتھ ہماری محبتیں، ان کے نام اپنی نسلوں کے نام کے ساتھ رکھنا، ان کے نام اپنی نسلوں کے نام کے ساتھ رکھنا. انہوں نے اپنے اولاد کے کون کون سے نام رکھے ہیں؟ انہوں نے اپنی اولاد کے ناموں کو دیکھیں کون کون سے نام رکھے ہیں. عمر اپنی اولاد کا نام رکھا، عثمان اپنی اولاد کا نام رکھا، علی اپنی اولاد کا نام رکھا، ابو بکر اپنی اولاد کا نام رکھا، عون اپنی اولاد کا نام رکھا، جعفر، بشر، اور کون کون سے مبارک نام انہوں نے اپنی اولاد کے ناموں کے ساتھ رکھے ہیں. درود پاک. اللہم صلی علی محمد و آل محمد، اللہم صلی علی محمد و آل محمد، اللہم صلی علی محمد و آل محمد. تو ہر نماز کی ہر اتحیات میں یہ درود پڑھتے ہیں، محمد آل محمد پر درود بھیجتے ہیں. آئیں ان کی شان سنتے ہیں. جانے بطول قوت حیدر حسین ہے، جانے بطول قوت حیدر حسین ہے، جانے بطول قوت حیدر حسین، حسن رسول پاک کا مظہر حسین ہے، حسن رسول پاک کا مظہر حسین ہے. ان کا مثیل ہو کوئی امت میں کس طرح، ان کا مثیل ہو کوئی امت میں کس طرح، خون رسول جانے پیمبر حسین ہے، خون رسول جانے پیمبر حسین ہے. واہ واہ واہ، سبحان اللہ سبحان اللہ. سعد بن ابی وقاص فرماتے ہیں میں مسجد میں بیٹھا تھا، میرے ساتھ دو آدمی اور بھی تھے. انہوں نے حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ کے بارے میں نازیبہ بات کہہ دی. اتنے میں حضور سامنے سے تشریف لائے. آپ کے چہرے انور پر صاف غصہ نظر آ رہا تھا اور حضور کے غصے سے اللہ کی پناہ چاہنے لگ گئے. فرمایا تم لوگوں کو کیا ہوا؟ مجھے تکلیف پہنچاتے ہو. جس نے علی کو تکلیف پہنچائی اس نے مجھے تکلیف پہنچائی. صفحہ نمبر 478 حیات الصحابہ جلد 2 اور لائن نمبر ہے یہ 6. جس نے مجھے تکلیف پہنچائی، کیا ہوا؟ مجھے تکلیف پہنچاتے ہو. جس نے علی کو تکلیف پہنچائی اس نے مجھے تکلیف پہنچائی. حضور کے سارے گھرانے کا لحاظ رکھنا، ان کے احترام میں، ان کے ادب میں، ان کی عزت میں، ان کی عظمت میں، ان کے وقار میں، ان کی شان و شوکت میں آگے سے آگے بڑھ جانا اور بہت زیادہ احترام اور عزت کا خیال رکھنا بہت ضروری ہے. یہ روایات میں آپ کو مسلسل سنا رہا ہوں. ابو صادق کہتے ہیں کہ علی کرم اللہ وجہہ نے فرمایا جو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا خاندان تھا وہی میرا خاندان ہے.
जो हुजूर का दीन था वही मेरा दीन है। जो मेरी बेइज्जती कर रहा है वो हकीकत में हुजूर की बेइज्जती कर रहा है। जो मेरे बेकरामी कर रहा है वो हकीकत में हुजूर की बेहतरामी कर रहा है। उनको हदिया दें, उनको तारीफ करें उनकी हुजूर के घराने की। और जो अगर कोई ऐसा शख्स मिले उसकी हिदायत की दुआ करें, हिदायत की दुआ करें। एक बुजुर्ग फरमाते हैं, मैंने एक वाकया देखा और एक बंदे से वाकया सुना। कहने लगा कि मैं अपनी वालिदा के साथ सफर में जा रहा था, अपने वालिद के साथ सफर में जा रहा था। उनमें से एक मर गया, वालिद मर गए, सफर में जा रहा था। मैंने देखा उसका चेहरा स्याह हो गया, उसका पेट फूल गया, उसकी हालत खराब हो गई। मैं समझ गया इसका कोई ऐसा गुनाह है और उस गुनाह की पकड़ है कि जिसकी वजह से इसकी यह हालत हो गई है। तो कहने लगे मैं परेशान हुआ और मैंने उसके जिस्म पे कपड़ा डाल दिया ताकि उसकी ये हालत कोई ना देखे। इतने में देखा एक बादल आया और बादल से एक हस्ती ऐसे उतरी और उन्होंने आके कपड़ा हटाया, हाथ फेरा चेहरे पे, चेहरा चमकदार हो गया, सीना पे हाथ फेरा, सीना चमकदार हो गया, पेट पे हाथ फेरा, पेट चमकदार हो गया। वो जाने लगे तो मैंने कहा आका कौन है? आपने फरमाया मैं तुम्हारा नबी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। और कहा मैंने उस शख्स को देखा, वो हर कदम पे एक दरूद पढ़ता था, हर कदम पे एक दरूद पढ़ता था। इसको फज़ाइल दरूद शरीफ में शेख ने लिखा है, मौलाना ज़करिया रहमतुल्लाह अलैह ने कहा हर कदम पे एक दरूद पढ़ता था। और वो दरूद मैं पढ़ रहा हूं वो कौन सा दरूद पढ़ता था? वो दरूद पढ़ता था अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। पढ़े मेरे साथ, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद, अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद। वो दरूद पढ़ता था, कदम कदम पे दरूद पढ़ता था, कदम कदम पे दरूद पढ़ता था। हाँ हाँ, ये हमारे बड़ों के हवाले हैं। सोचें तो सही, इन हस्तियों के तस्करे हमने क्यों छोड़े, क्यों भूले? हमारे गुमान, हमारे ख्याल और हमारे जज्बों में कमी क्यों आई और कहां आई? हमारे ख्यालात में, हमारे जज्बों में, हमारी सोचों में कमी क्यों आई? इसको सोचना है और आज के बाद अपनी जिंदगी का रुख बदलना है। हुजूर के घराने के बारे में कभी हमने भूलना नहीं कि उनको हदिया ना करें। आज के बाद हुजूर के कमली वाले का घराना, उन हस्तियों के बारे में आज के बाद हमने भूलना नहीं है। क्या ख्याल है? भूलना नहीं, कभी नहीं भूलना। उनको हदिया करना है, उनको माल देना है, उनको जान देनी है और उनके लिए हदिया करते हुए वक्त देना है, उन्हें वक्त देना है। अब जज्बों के साथ, पूरी कैफियतों के साथ आज हमारे बहुत पैकेज हैं। हमारा लक़द जाकुम रसूलन का वो नक्श है जो 26 मुहर्रम को लोग लटकाते हैं लिखकर किसी दरख्त के साथ, और अल्लाह ऐसी हाजात पूरी करता है, ऐसी हाजात कि हर साल लोग इंतजार करते हैं। हमने उस नक्श को पे अमल करना है, ताकतवर और पैकेज रूहानी है, लेकिन उनकी बरकत पानी है तो फिर दरूद पाक पढ़ें और जज्बों से पढ़ें। कौन कौन से नाम हैं, इन हस्तियों के नाम क्या हैं, इनकी बरकतें क्या हैं, इनकी कमालात क्या हैं, इनके अल्लाह पाक ने इनको अता कितना किया है। आपके पास नक्श होगा, कागज आपके पास होगा और इसका एक तरीके का भी आपको कागज मिला होगा। तरीके का कागज मिला है, एक ऐसा कागज है जिसपे इसका तरीका लिखा हुआ है, वो भी साथ आज तकसीम हुआ है, जिसपे इस नक्श का तरीका लिखा हुआ है। आप मेरी बात गौर से सुने और समझें। कागज आपने अपनी जेबों से, अपने पर्सों से निकाल लिया और नक्श का कागज आपने अपने पास रख लिया। यह नक्श का कागज एक नहीं, आप जितने चाहे ले जाएं, ज़ाया ना करना। गौर से सुने, एक नहीं, आप इस नक्श के कागज को जितना चाहें ले जाएं। आप 26 मुहर्रम को एक नक्श ना लिखें, कई लिख सकते हैं, कई लिख सकते हैं। 26 मुहर्रम को सुबह से शाम के दरमियान में, 26 मुहर्रम को सुबह से शाम के दरमियान, और पूरी दुनिया में हमारे साथ जितने भी मुखलिसीन बैठे हैं वो इसका प्रिंट निकाल लें और हमारे साथ शामिल हैं। कोई दुनिया में कहीं बैठा उसके पास आज नक्श का प्रिंट नहीं है, तो मैं जो अमल करवाऊंगा वो अपने दाएं हाथ की उंगली से बाएं हाथ की हथेली पे नक्श का अमल करता चला जाए
इंशाल्लाह जब प्रिंट निकालेगा या उंगली फेरेगा उसको वही तासीर मिलेगी। लेकिन पहले गौर से सुने, ये नक्श है क्या? लक़द जाअकुम रसूलुन मिन अनफुसिकुम, ये नक्श है क्या? मेरे हुजूर की शान है और मेरे अल्लाह की हम्द है। ये हम्द और नात ये दोनों मिली हुई दो आयात हैं, सूरत तौबा की आखिरी दो आयात हैं, आखिरी दो आयात है, आखिरी दो आयात। जिन्नात इस आयत को बहुत पसंद करते हैं, बहुत पसंद करते हैं। नेक और औलिया और साले जिन्नात, नेक औलिया और साले जिन्नात, उनके यहां इस आयत की बहुत पजीराई है। गौर से सुनिएगा, इस आयत की बहुत पजीराई है और आप इसकी तासीर को पा नहीं सकते, सोच नहीं सकते, गुमान नहीं कर सकते। इसकी तासीर है क्या? इस आयत की तासीर, इस आयत में रिस्क इतना भरा हुआ है, इतना भरा हुआ है कि जितना जमीन के नीचे के खजाने, दौलत के खजाने, रिस्क के खजाने, वुसअत के खजाने, अल्लाह ने जमीन के नीचे सारे खजाने, आज की साइंस ढूंढ रही है, तलाश कर रही है कि जमीन के नीचे कितने खजाने हैं, लेकिन तलाश नहीं कर सके। आज की साइंस सोच रही है, तलाश नहीं कर सके। अभी मैंने एक पोस्ट बनाई है, आपने देखी होगी कि दरियाए नील के अंदर से, दरियाए नील वो दरिया है हजारों मील लंबा, वो दरिया है कि इसके अंदर से सोना, याकूत, मरजान, कीमती चीजें हैं और आज तक इसका कोई किनारा नहीं तलाश कर सका, कोई किनारा आज तक तलाश नहीं कर सकता। हदीस में आता है दरियाए नील, उनके साथ और दरियाओं का तस्करा भी है, ये जन्नत से निकल रहे हैं, जन्नत से निकल रहे हैं। और मैंने दरियाए नील की वुसअत देखी है, खुद गया हूं, 5-5 मंजिला जहाज मैंने दरियाए नील में चलते देखे हैं। इतना बड़ा दरिया, इतना गहरा है, उसकी वुसअत का कोई अंदाजा नहीं लगा सकता। मैं एक जगह गया, नोबिया, असमान एक शहर है, वहां एक गांव है, बस्ती है, नोबियन रहते हैं। वो अफ्रीकन काले हैं, मिस्र वाले सफेद हैं, वो भी मिस्र में है लेकिन वहां पट्टी बदल जाती है। एक गांव में गया, वहां दरियाए नील का किनारा था, घंटों बैठ के दरियाए नील की वुसअत। साथ एक घर था, उसकी एक कश्ती होती थी, वो कुछ सामान लाना होता था, कश्ती में बैठता, जाके सामान ले आता, फिर कश्ती को बांध देता था। अजब मंजर था। उधर उसकी ऊंटनी खड़ी थी, 2 ऊंट थे, दरिया नील के। मैंने अपने बेटे से कहा, बेटा तारीख उठाओ, जिस बस्ती में हम गए थे वो बस्ती में हजरत लुकमान अलैहिस्सलाम रहते थे। इन्होंने जब तारीख उठाई तो वहां हजरत लुकमान अलैहिस्सलाम रहते थे। मैंने कहा मुझे ख्वाब में हजरत लुकमान आया, कहते खुश हुआ था तो मेरे गांव में आया था, मुझे मिले, उनसे मोहब्बत और प्यार। और हजरत लुकमान अलैहिस्सलाम सारे बिलाली हबशी थे और किताबों में उनका तस्करा, ये मुझे खबर नहीं थी कि हजरत लुकमान उसी गांव, उसी बस्ती में। हमने तो ऑनलाइन बुकिंग कराई थी और वहां खजूर की छड़ियों के बिस्तर थे, खजूर की छड़ियां नहीं होती, इसके बिस्तर थे। सादा सा एक माहौल था और हम कहने लगे आपस में कि हम किस गांव में आ गए, अल्लाह खैर करे। और बाहर जाके देखा तो बहुत से अंग्रेज भी आए हुए थे उस जगहों पे। वो दरिया नील का किनारा, कहने लगे यहां मगरमच्छ नहीं है, इस तरफ सारे मगरमच्छ हैं दरिया में। लुकमान अलैहिस्सलाम का इलाका मुझे ख्वाब में मिले और मुझसे बहुत मोहब्बत और शफकत फरमाई और बहुत खुश हुए। कहने लगे मेरे घर आए थे, मेरा गांव यही है, मेरी बस्ती यही है, मैं यहां रहता था। वो लुकमान जिनके कुरान में तस्करे हैं, अल्लाह, कुरान में जिनके तस्करे। जिन्नात इस आयत को बहुत पढ़ते हैं, जिन्नात ये नक्श बहुत लिखते हैं। याद रखो जिन्नात के तावीज बड़े ताकतवर होते हैं, जिन्नात का जादू बहुत ताकतवर होता है, जिन्नात की दोस्ती भी ताकतवर है और उनकी दुश्मनी भी ताकतवर है। इस नक्श को बहुत लिखते हैं और मैंने जिन्नात के इन नकूश की जिंदगी में बड़े तजर्बे किए हैं, बहुत तजर्बे किए। ये जो तावीज आपके हाथ में है, जो आप इंशाअल्लाह आज हम इस पे अमल करेंगे, इस पे अमल करेंगे, लेकिन लिखेंगे नहीं, लिखेंगे उंगली से अमल करेंगे। लिखेंगे 26 मुहर्रम। इस मुहर्रम को कौन है जिसने 26 मुहर्रम को लिखा और उसकी मुराद पूरी हुई? कोई बैठा है? कहते हैं कि अल्लाह पाक ने रिस्क में बहुत बरकत दी और वुसअत दी और हैं, कहते हैं अल्लाह ने अपना घर दिया है। 26 मुहर्रम को यह नक्श मैंने लिखा और कहां लटकाया? दरख्त पे लटकाया। लिखे, मैं सुनता हूं, औरों से भी सुनता हूं, लिखे, प्लास्टिक टेप कर दे अच्छी तरह से, बारिश हवा पानी से, और ऊपर कोई कपड़ा टाकी सी दे। और किसने क्या पाया? हाँ जी, है?
बेटे को मुलाजमत मिली इस नक्श की बरकत से, और वाफिर रिस्क, एक और कहते हैं वाफिर रिस्क मिला। आपको पता है मैं नक्श क्यों दे रहा हूं? आले रसूल हजूर का घराना सखियों का घराना, और सखी कभी अपने लिए नहीं सोचता, औरों के लिए सोचता। ये नक्श मैं चाहता अपने लिए रख लेता। 26 मुहर्रम को चुपके से बेटे को कहता, खुद कहता, घर वालों से कहता लिखो जो मुरादी हैं पाओ, पर नक्श तो मेरे सीने में दफन होके कब्र में चला जाता। आप तक कैसे पहुंचता? मैं अंदरून सिंध में गया, एक जगह एक साहब बैठे थे, उसकी पोस्ट सोशल मीडिया में मौजूद है। उन्होंने अच्छा खासा मेरे साथ तकरार किया। हमारा खानदानी राज था, आपने उठा के नेट पे डाल दिया शेख इब्न अरबी का शजरा, जिसको हदिया करें और पढ़ें और मुरादें पूरी। कहा सदियों हमारा राज था, आपने डाल दिया, ना अहल लोगों को दिया। मैंने कहा कमली वाले का कलमा पढ़ने वाला हर शख्स मेरे मुताबिक अहल है। कमली वाले का कलमा पढ़ने वाला हर शख्स मेरे मुताबिक इंशाअल्लाह अहल है। मैंने नाअहलों को नहीं दिया। आज भी ये नक्श मैं नाअहलों को नहीं दे रहा। पूरी दुनिया मेरी आवाज को सुन रही है। अल्लाह ने मेरी आवाज को बहुत दूर तक पहुंचाया है, बहुत दूर तक पहुंचाया है। दुनिया बहुत इस्तिफादा कर रही है, बस सिर्फ एक चीज बाकी रह गई है, अल्लाह मेरे जज्बे सच्चे कर दे। मौत से पहले मैं मुखलिस होने के दावे नहीं कर सकता। मौत बताएगी 1 नंबर था या 2 नंबर था, दुकानदार था या ईमानदार था। अल्लाह पाक ईमानदारों में शामिल कर दे। ये नक्श बहुत ताकतवर है, इस नक्श की बड़ी तासीर है। इसको लिखने से पहले 40 बार सूरत तौबा की आखिरी 2 आयात पढ़ लें, बावजू हो जाएं, किबला की तरफ हों। जब 26 को लिखिएगा किबला की तरफ हों, जाफरान से लिखें। जाफरान नहीं मिलता जर्दे के रंग से लिखें, जर्दे का रंग नहीं मिलता जो कलम जो पेन मौजूद है उसी से लिख लें, तो भी तासीर है। और जितना गिड़गिड़ा के लिखेंगे, जितना खुशू से लिखेंगे और जितना यकीन से लिखेंगे, असल यकीन है। असल क्या है? असल क्या है?